बोली बोली छठी मैया की। आई बहुत ही खुशी के बात बा कि आज फटाफट डिजिटल कंपनी के सेट पर भोजपुरी के मानल जानल कलाकार लो आइल वालो। तो अब अगला कलाकार के हम बुलावे के चाहता नहीं, लेकिन ओकरा पहले कि पास आ दूर से अंदाजा नहीं होता, पास आ दूर से अंदाजा नहीं होता। फूल मुरझा जाए वो ताजा नहीं होता। ये छठ मैया का द्वार है दोस्तों, यहाँ आने के लिए कोई रास्ता नहीं होता। तो आइए मैं आमंत्रित करतनी बुलावतनी ये छठ मैया के गुणगान करे खातिर, जेकर नाम हवे खुशबू सिंह जी। क्या बात है। हम गायिका खुशबू सिंह रउआ लोगन के बीच में आवे के हमके इतना बड़ मौका मिलल, बहुत खुशी के बात बा। छठ मैया के बड़ा सुंदर घाट सजल बा। फटाफट कंपनी के माध्यम से ये छठ घाट बनावल गईल बा। यहाँ पर तमाम कलाकार सब उपस्थित भइल बारे, जैसे कि निशा उपाध्याय जी अंदर तैयार होता नी, ऊपर बड़े भरत शर्मा जी, हमारे बहुत सुंदर कलाकार प्रिया दीदी। तो वही में एगो हम छोट बहिन एगो छठ पूजा के गीत लेके आइल बनी। कैसे कहे के बा कि एगो बर्तिन बानी आ उनकर पति जे बारे वो बॉर्डर पर लड़ाई लड़त रहे, देश के रक्षा करत रहे। आ उनकर जे पत्नी बाड़ी वो छठ भूखल बाड़ी। तो कौना भाव में छठी मैया के अपना सासू माई के बोला तरी, बोली बोली छठी मैया की, सूर्य भगवान की। क्या बात है। तो कहे के बा रोहिते सजनावा तो खुश होइत मनावा, अखिया से गिरतावे नीर हो। कैसे रो रो के गोहार लगाओ तरी कि रोहिते सजनावा तो खुश होइत मनावा, अखिया से गिरतावे नीर हो। जेकर ला कोइनियामा छठ के परबिया, आउ हो पिया बड़े कसमीर हो। आई भैया कि रहिते सजनावा तो खुश होइत मनावा, अखिया से गिरतावे नीर हो। रहिते सजनावा खुश होइत मनावा, अखिया से गिरतावे नीर हो। रहिते
छठी मैया, जैसे सबके रउआ मुराद पूरा करेनी वैसे हमरो सेनूर आबाद रखेम। बोली बोली छठी मैया की जय हो।